हेलो हेलो के? अरे नहीं कुछ चिन्हत का मतलब? अरे हम बोलत और के बोलता बताइबो? तोर पहिलका पियावा पहिल का? आई हो दादा, तू कैसे फोन कइले बड़ हो? कैसे मन लागी जा छोड़ के हमारा चल गईलू, जब जाहि के रहे तोहरा काहे ना हमके बतैलू। का करी बता? कैसे मन लागी जा छोड़ के हमारा चल गईलू, जब जाहि के रहे तोहरा काहे ना हमके बतैलू। नहीं हरा में रहनी तो तोहरे सेवा कइली, नहीं हरा में रहनी तो तोहरे सेवा कइली। तो फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो यार। हम नाही जहनानी तू जाइबू बदाली, और ना हो होली में बैठ के पियावा घरे जइबू चली। मजबूरी रहे। सुन बात हमर नंबर कोई द डिलीट हो, आई बनई हरावा तो होई कबो भेट हो। पियवा साथे रहे के क्रिया हम खइनी, पियवा साथे रहे के क्रिया हम खइनी। तो फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो यार। बीकी बिहारी के तू गइलू दिलवा तोड़ के, काहे आकाश से तू गइलू मुहमा मोड़ के। ऐसे काहे बोलत बाटे प्रॉब्लम, बात करो ना विशेष हो। जानी पियवा मारी बतिया मान रजेश हो। तोहरे जैसन सुनर सजनवा हम पइनी, तोहरे जैसन सुनर सजनवा हम पइनी। तो फोनवा रखो यार, अब भतार वाला भइनी। फोनवा रखो